जोहार, स्वागत है आप मन के मोर मिनी व्लॉग में। एक तो जिंदगी में पहली ही इतना गलती करके बैठे हूँ, ऊपर से एक अउ गलती कर बैठे हूँ, वो ये कि 26 जनवरी के दिन बॉर्डर 2 देखे बर चल दे संगवारी हो। इतना हाउसफुल चलत रहिस हे कि एक टिकट नहीं मिलत रहिस हे मोला, का बताओं। लेकिन मोला तो देखना ही रहिस हे, चुल मचे रहिस हे मोला मूवी देखे के। तहन का एक्स्ट्रा पैसा देके चेयर में बैठे, समझ सकते हो संगवारी। एक तो चेयर में बैठे, ऊपर से एक्स्ट्रा पैसा दे के बैठे, इतना दिमाग खराब हो गइस ना। ऊपर से ये मोर दीदी के प्रोडक्ट, एला मोरे साथ ही खेलना रहिस हे थिएटर में, लुक लुकौल खेलना रहिस हे, मोरे साथ ही वॉशरूम जाना रहिस हे, मोरे साथ ही पानी पीना रहिस हे। इंटरवल तक तो दिमाग कतना खराब हो गइस हे, सोचेंव कि वापस घर चले, लेकिन इंटरवल के बाद जो कहानी में ट्विस्ट आइस हे, जो क्लाइमेक्स आइस हे ना मूवी में, का बताऊँ संगवारी। ओकर बाद हमें तड़पाते। देखे मूवी, आप मन ह देखे हो नहीं बॉर्डर 2, कमेंट करके बताओ मोला। फिर घर आए हों तो मोर माँ मोला कहिस, आज ते खाना बना दे, तो जैसे भी बनाबे हमन खा लेबो। मैं का संगवारी, मैं तो भोली भाली सीधी सादी लड़की, मोर से अगर रोटी गोल बन जाए वतके में खुश हो जाथों मैं। आप मन ह बॉर्डर 2 देखे हो नहीं, कमेंट में जरूर बताओ। मिलते हैं नया व्लॉग में, तब तक के लिए टाटा।